दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर शंकर जी के दरबार में पहुंच गे, कोन हो? घंटा करना। शिव जी कथे, "का चाहिए घंटा कर?" "मोला मुक्ति दे दे महाराज।" शंकर जी कथे, "मुक्ति मैं नहीं दे सकंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन दिही? जेकर जीवन भर के नाव नहीं सुने हस ना, अब्बड़ बड़ घंटा ल बांधे हस, उही मुक्ति देवइया रे भैया। कोन ह? कथे, "विष्णु जी ह।" त वो तो मैं एको घांव ओकर पूजा पाठ नहीं करे। अरे ते जाके देख ओकर करा, कइसे? मुक्ति ल मैं नहीं देंव, भगवान नारायण दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे शरण में जा। अइसे किहिस नहीं, तब तो घंटा करना अपन घंटा ल उतार दिस गा अउ नारायण के शरण में पहुंच गे, डंडा शरण गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीमन नारायण नारायण हरि हरि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण, हाँ, घंटा करना ल कहे लगे, "घंटा करना, उठ बेटा।" कथे घंटा करना रोए लगे, "प्रभु, मैं आज ले अतका दिन ले आप ला दुश्मन माने, आपके नाम ला सुनना मैं पसंद नहीं करे। अब आज मोर इष्ट देवता शंकर जी तोरे कर भेजे हे, मोला मुक्ति दे देते।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण कहे लगे, "तथास्तु, जा, आज मोर नाम जपे ना बेटा, तब बद्रीनाथ के रास्ता हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली तोर दर्शन करही, तब मोर दर्शन करही रे, जा मोर आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भारत के पहिली गांव माना गांव, हे नी? बद्रीनाथ दर्शन करे जाबे ना, तब माना गांव पड़थे। अउ माना गांव में घंटा करना ला देवता बरोबर मानथे घरो घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो माना गांव जाबे त घंटा करना जय बोलाबे, तब बद्रीनाथ जाबे। हव, हम खुदे गेन, हम ही पांव परे, "जय घंटा करना महाराज, गाड़ी वाड़ी झन पलटे" कहिके। त वो देवता बन गे, भगवान नारायण के कृपा देखाव। जीवन भर ओकर नाम नहीं लिस नारायण के। अब एक घांव शरण में गिस ना, तेला देवता बना दिस। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर पहिली पूजा होही रे। हाँ, अउ तोर पूजा करही, तेकर बाद मोर दर्शन करे बर बद्रीनाथ जही। जा मोर आशीर्वाद। ये आशीर्वाद दे दिस, शरीर ल त्याग दिस, मुक्ति हो गे, देवता बन गे। अब एक ठन अउ कवच अउ कुंडल बांचे, सूर्य देवता। हाँ, ओला जनम दे बर कहाँ, द्वापर के बाद उही नर अउ नारायण मन कृष्ण अउ अर्जुन बनिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, घंटा करना पहिली कुंती माता के गर्भ से जनम लिस, कुंवारी में। दुर्वासा इसने माला दे रिस, माला। हाँ, कुंती भोज राजा घर चौमासा बिताए बाद दुर्वासा महात्मा आए रिस। हाँ, अउ कुंती सेवा करिस ओकर, कुंवारी कन्या हे, "बेटी, मोर 4 महीना ल अब्बड़ सेवा करे, ए ले, माला ल धर।" वो कुमारी कथे, "माला ल मैं का करहूं गा? साधु संत के काम हे।" "बेटी, ये नानमुन माला नहीं होय, जे देवता ल बलाबे ते देवता आ जाही।" त हमरो माथे में बलांव का? अब कोन संभालही? हे नी? दुर्वासा जी माला ल दे दिस, कोनो देवता ल बलाबे त आ जाही। साधु, हाँ, के पांव परिस साधु, चलते चलिस गा दुर्वासा। अब कुमारी माला राख दे, एक दिन बेर उठते देखिस, बेर उवत रहा। अउ रहा तो दई, ये साधु माला ल दे हे, त कोन ला बलांव? आघू म सूर्य देवता। उही माला जाप कर दिस, माला जाप करिस, सूर्य देवता प्रगट हो गे। "मांग वरदान बेटी।" "का वरदान दों, बोल।" कुंती कथे, "मैं सैंपल लेत रहेंव बाबा, मैं रेसल करत रहेंव, मोर कर रेसल वेसल नहीं चले।" देवता धामी कोनो रेसल के का? कइसे? "मैं आके वरदान दूहूं तभे जाहूं, जा मोर आशीर्वाद हे।" हाँ, वो तो वचन दे रहा हे, कवच अउ कुंडल हा हावे ओकर करा एक ठन। उही घंटा करना, हाँ, कुंती के गर्भ में प्रवास हो गे, जा मोर आशीर्वाद। ए कुंवारी में गर्भवती, हाँ, अउ पुत्र पैदा होइस नी, त कुंवारी हो दई, मोर चरित्र में दाग लगा दिही दुनिया। त ओला गंगा में बोहा दिस, अउ गंगा में बोही तेला एक झन घोड़ा धोवइया ह पोसिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ओकरे नाव कर्ण होय, कर्ण। अगले जनम घंटा करना रिहिसे, ए दारी कर्ण हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त कुंती के गर्भ से जनम ले हे का? ये दे, एती पांचों पांडव मन घलोक, हाँ, वरदानी पुत्र हे। पांचों पांडव कोन हे? शंकर जी के अंश हे, पांच रुद्र के अवतार हे। अउ द्रौपदी हा पार्वती अग्नि प्रकट होय, इसने स्वाहा किहिस तिहां निकल। महूं देखत रहेंव, एको झन तो निकलतिस अभी के। निकलत हे फेर वो ये आंखी में नहीं दिखे ददा। हाँ, अभी अतका झन सब सांकला डारत हे, कोई कोई मनोकामना से डालत का, कोनो पुत्री चाहिए, कोनो पुत्र चाहिए, काकरो मोर बिहाव हो जाए, कोनो कहत मोर नौकरी मिल जाए, एको झन कहत मोर आवास मकान पास हो जाए। सब अपन अपन घर दुआर नहीं हे, कइसे करही? एको ठन तो आवास देवा देते प्रभु। अब एकर कर आवेदन देबे ते फेल नहीं होय। हाँ, वो घट ल मसक दिही, आवास आइच जही, मैं बता देत हँव। अब हम तो एकरे कर मांगथन दादा, यूट्यूब में सब सुनत रथव, हे नी? हाँ, हम मन अब्बड़ गरीब हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठवीं पढ़त रहे, माता पिता बीत गे, अउ दई ददा के आशीर्वाद हे भाई। हाँ, हमर पिताजी किहिस, जा बेटा, साफ सफाई करो मंदिर देवाला के। आघू म हनुमान जी के मंदिर, ए पार ठाकुर देव, ए पार शीतला, बीच में हमर मंदिर घर। अउ बिहनिया ले ओकर तीनों स्थान ल पूजा करे के हमर, हाँ, बचपन से आदत हे। हाँ, अउ उही आर्डर देके हमर पिताजी प्राण ल त्यागे, जाओ बेटा, हनुमान जी के मंदिर साफ सफाई करो। हमर मुंह धोत के आत ले पिताजी प्राण ल त्याग दिस। आखिरी शब्द हे ओकर कि भगवान के सेवा में लगे रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जी, मैं कथा में गे रहेंव, छोटे भाई रिहिस हे। हाँ, त अंतिम समय वो पूछिस, कहाँ गे रे कामता? कथे, कथा में गे हे माँ। जा बेटा, वो तोर गद्दी अमर रही, मोर आशीर्वाद। अइसने कहिके वो प्राण ल त्यागे। एकरे सेती साल भर बुकिंग हे। पहिली माता पिता आशीर्वाद दे, भगवान नी टारे, मैं बता देत हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। तग अजी प्रातः काल उठ के प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सबले बड़े देवी माता अउ सबले बड़े देवता पिता। हाँ, आजकल कहाँ पाबे? बाई आथे तहन दई ल भुला जाथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहात रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा दे, रात भर में मर जाबे वो। साइकिल अभी पंचर हे, बिहनिया ले घूम गए। अउ बाई ल कहान दे, चल ना जी, वहां से आएंगे। हाँ चल बैठ, रिंग टूटे कहीं टूटे देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन हम, दई ददा मन चाहा बर तरसत हे, अउ बेटा बहू मन खोली में खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। अइसने कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सके। अउ उसने बेटा मन वहा चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात, चलो बुलावा आया है माता, ढाव जा उड़न खटोला में झपाबे मरबे उधर। 9 महीना तोल कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, अपन नी खा के तोल खवई पियई, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर वो दुर्गा दई आहे तेकर होबे? वो दुर्गा दई कथे, "गेट आउट रे, उधर जाके।" वो जनम दे हों ते नहीं छरो बेटा, अउ ओकर सेवा नी कर सके, 24 घंटा तोर दुख अउ सुख में खड़े हे, तेकर सेवा नी कर सके, त मैं 9 दिन बर आए हों त मोर का सेवा करबे ते? देखव, माता पिता सबले बड़े देवी देवता हे। दूसरा जगह जाबे त केवल मूर्ति के दर्शन करबे, अउ ये माता के पाँव परबे नहीं, तोल खवही पियही, कइसे सुंदर आशीर्वाद दिही। अउ वो पथरा के देवी देवता मन का बोलही दादा? पथरा के देवता हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। तो पांचों पांडव हन शंकर जी के अवतार। द्रौपदी के पांच झन पति होइस, तेकरो कारण। काबर? द्रौपदी शिव जी के पूजा करिस ना, तब वरदान मांगिस, महाराज, मोर पति होय ते सत्यवादी होय, लबरा झन होय। दूसरा, बलवान हो, हाँ, बलवान, कनपट के जात मेछा गोटारा नसना की, हे नी? बलवान, चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे, पहिली डोकरा मन राखे ओरमाए वाला, अउ थलकुलिया में चाहा पिए गा, त पहिली भोग ल मेछा लगाए, ओरमे त नी बूढ़ी वो, थलकुलिया में, अब आधा बांच जाए ते घर वाली ल दे, ये दो पी कथे टार, तो लरबटाइल पीबो तमाशा कर। एक ठन कोकलेन मेछा ऊपर धार चढ़, एक ठन मेछा टाइगर मेछा घड़ी कांटा सही नहीं से, तागा, हाँ, 2-2:30 बजत हे, कइसे करबे कहे, वो टाइम बताथे, कइसे? एक ठन ह नागपुर से कानपुर तक जुड़े रथे, ये बलवान पति हो। तीसरा धनुर्धारी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चौथा अब्बड़ सुंदर रहे दादा, अउ आई नहीं पांचवा, पांचवा, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कहे लगे, बेटी, ये पांचों गुण हे, एके झन पुरुष में नहीं रहे वो, अउ पांचों गुण एके में होगे तो देवता बन जाही फेर। हाँ, तब वरदान देबे ते पांचों वरदान ल दे महाराज, अउ नहीं देबे झन दे किहिस नी। शंकर जी कथे, जा, एक एक वरदान के एक एक झन पति होही, मोर आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सत्यवादी धर्मराज युधिष्ठिर, कइसे बलवान होगे भीमसेन महाराज, नानमुन आदमी थोरे वो, जय हो पवन देव, थोरकन हवा आन दे, सन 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 बाढ़े, महूं बाढ़ जाहूं, फेर पंडाल चिरा जाही। दंदन ले, हाँ, 99 मन के गदा, एक गदा जेला दे दी त ओकर ददा नहीं बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुर्धारी अर्जुन, हाँ, ओकर असन कोई धनुर्धारी नहीं होय। ये नकुल महाराज अब्बड़ सुंदर। सुंदर रहिस महाभारत में, दूसरा नंबर में अभिमन्यु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शास्त्र ज्ञानी, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे, ये कोन हे? सहदेव महाराज। हाँ, पांचों पांडव सहदेव, मन देवता के अंश हे ना, कइसे? धर्मराज के अंश युधिष्ठिर, पवन देवता के अंश हे, हे नी? भीमसेन, इंद्र देवता के अंश हे अर्जुन। हाँ, अश्विनी अउ कुमार के अंश हे नकुल अउ सहदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।